जगत सपने की बाजी मन रे, जग सपने की बाजी। चेते तो चेत बावळा, चेते तो चेत ज्ञानी। घंटी लार लोड़ी बाजी मन रे, जग सपना री बाजी। सपने में नार पुत्र जायो, मंगल गाया राजी। ओ सपना में बांदड़ी पुत्र जाया, मंगल गाया राजी। ए जाग पड़ी तब भई रे ना पुत्री, जाग पड़ी जद भई ना पुत्री। ओ रोवण लागा माजी मन रे, जग सपना री बाजी। ए चेते तो चेत बावळा, चेते तो चेत बावळा। ओ घंटी लार लोणी बाजी मन रे, जग सपना री बाजी। ओ सपने में रंक राव बण बैठा, घर घोड़ा घर बाजी। ओ सपना में रंक राव बण बैठा, घर घोड़ा घर बाजी। 36 प्रकार रा भोजन सोवना, 36 प्रकार का भोजन सोवना। ओ भांत भांत री बाजी मन रे, जग सपना री बाजी। चेते तो चेत अज्ञानी, चेते तो चेत अज्ञानी। घंटी लार लोणी बाजी मन रे, जग सपना री बाजी, भाई रे जग सपना री बाजी। ओ सपने में मूर्ख पंडित बण बैठा, घर बांचे गीता पाठी। ओ सपना में मूर्ख पंडित बण बैठा, बांचे गीता पाठी। आ खुल गया नैण बिखर गयो सपनो, खुल गया नैण बिखर गया सपनो। ओ नई गीता नई पाठी मन रे, जग सपना री बाजी। चेते तो चेत अज्ञानी, चेते तो चेत अज्ञानी। ओ घंटी लार लोणी बाजी मन रे, जग सपना री बाजी। सीप मांई मोती, यूं कर रच गई बाजी। ओ रज मांई सीप, सीप मांई मोती, यूं कर रच गई बाजी। आ सुंदर के मोय आप उबारो, सुंदर के मोय आप उबारो। ओ गुरु दादू बड़ भागी वो। गुरु दादू बड़ भागी भाई रे, जब सपना री बाजी। चेते तो चेत अज्ञानी, चेते तो चेत अज्ञानी। ओ घंटी लार लूणी बाजी, मन रे जद सपना री बाजी। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे, आ जगत है सपने की बाजी। चेते है तो चेत अज्ञानी, ने घंटी लार लोड़ी बाजी। तो भैया संसार है जी एक सौपन की बाजी है, जी प्रकार आपने रात में सपनो आवे और आंख खुले नी जणा आगे कीं कोनी लागे। तो वो रात को सपनो है, वो तो छोटो सपनो है, थोड़ी दार को है। और संसार को है, वो जागतो सपनो है, वो है मोटो। अब यो आंख कद खुले? जद गुरु महाराज मिले, अज्ञानता दूर हुवे। बाकी वो रात को सपनो और एक जागतोड़ो सपनो है, दोनों ही सपना। ना तो कोई रात में सपनो आवे जिकी कोई बात साची हुवे, अर ना कोई आपां ने आंख्यों दिखे जिकी संसार साची। आ संसार भी मिथ्या ही है, परिवर्तनशील है, आज है काले कोनी। इमें सुख और दुख और जन्म मरण है, जो नित्य चलता रहे। अब कोई कह दिए कि भाई संसार तो आंख्यों दिखे, झूठी की है। सपनो तो कांई रात ने ठीक है, जाग जावां जण कीं दिखे कोनी। संसार तो दिखे है, झूठे को मतलब कांई है कि आ थिर कोनी। परिवर्तनशील है। जका 50 साल पहली जका हा नी, बे आज कोनी। आज है जका आगे कोनी रहे। आ बणे, बीखरे, जन्मे और मरे, आ निरंतर है जकी परिवर्तन होतो रहे। इस वास्ते आ संसार है जकी झूठी। महीनो पहली मिलां नी जणा आपस में बात करी, कोई कहे कि भाई वो तो म्हारो खास मित्र। एक महीने बाद में मिल र आपां चर्चा करां, भाई थाणो मित्र कण गयो? कांई कहे, बिको नाम ही मत ले, वो तो म्हारो। हाँ। बिन पूछे, भाई जरा महीने पहले थारे भी घणी बणती और महीने बाद में बोलणो बंद, कहने का मतलब कांई, झूठी संसार। ए वास्ते सुंदरदास जी महाराज कहे, आ जगत है सपने की बाजी, चेते है तो चेत बावळा, नी आ घंटी लारली बाजी। बोले जागे जणा तो राम जी को भजन कर ले, कुछ सुकृत कर्म कर ले, अर नी आ घंटी लारली बाजणे को मतलब है कि मौत तो एक दिन आवण वाली। कतो ही उपाय कर लिया तो भी मौत है जिकी अटल है, बाकी इन कोई नहीं टाल सकता। मनुष्य जन्म आपां ने परमात्मा दियो है, कांई वास्ते? खुद का दुख दूर करने वास्ते। आपां ने भगवान मिनख बनाया तो आ नहीं है, कांई वास्ते बनाया? ये लारला काम तो हर जूणी में मिल जाए, जो भी काम है नी, सब हर जूणी में मिले, केवल राम जी को भजन और जीव की सेवा, ये काम खाली मिनख जमारे में। कोई की सेवा करनी है तो ई मनुष्य जन्म में हुवे, और मुंडे हूं राम राम करणो है नी तो ई मनुष्य जन्म में हुवे। ये दो काम हमेशा मिनख ही कर सके। और ए काम नी करिया नी, जते आपां मिनख बणगा तो ही कोई लेणो देणो कोनी। खावां पियां, नींद लेवां, बस बढावां, डरां, ए काम तो पशु ही करे, आपां ही करां, फर्क कांई है दुनिया में? ठीक है, आपां रोटी खावां, बे चारो खावे, फर्क तो ये है। तो महात्मा कहे, सपने में बांझड़ी पुत्र जायो, मंगल गाया राजी। बांझड़ी वे भी सपनो आवे, सपनो तो बांझड़ी तो एनी टाइम वो ही आए पुत्र को। और सपनो आवे तो बड़ी राजी हुवे बा धूमधाम का, आपणे देखो बेटे को जन्म हुयो। अब मंगल गावे, बधाया देवे, ज्यों ही ददकर जागे आगे बढ़कर के बच्चा। हाँ? बा तो बांझड़ी, हीर बांझड़ी है। थोड़ा दिनां को सपनो रहवे नी, जणा आपां खंग आयोड़ा चालां, बोले आपण जियान का कोई कोनी। अर जके दिन सपनो पाछो उड़े नी, जणा हागे जागा जठे हा जठे आपां। और जीवन के मायने थारी म्हारी चुगलियां, निंद्या, बुरायां, कुकर्म, पाप कर जीवन नहीं है, खेलो ही गमाई। रतन अनमोल अवसर मानखो तन मिल्यो है, चोखा कर्म वास्ते। एक उदाहरण आवे, कोई डोकरो घरों बारे निकलियो, खेत कानी जावे, जणा पीछे कोई दो तीन जणा यां बिने मिलिया। डोकरो मन में विचार करियो रे, ए आदमी ओपरा ओपरा करण लाग्यो, गांव का तो लागे को। बाने पूछे, भाई थे हो कुण, काई बात है? बे आज को कह रे, पहली बाबा जी मने पाणी तो पा, पछे बतावां, तिसा मरांगे। डोकरे कने बा बोतल पाणी आली दे दी, ओ ल्यो भाई पाणी पियो। बे पाणी पी अर कहवे के मैं हां जम का दूत। डोकरो कियो रे, मिलिया जका दिन के पहली और, हां? तो भाई जम का दूत हो जणा अन म्हारले गांव में काई काम आया? हां। बे कहवे थांरले गांव में आया, कोई एक जणे को परवानो जारी हुयो है जो बिने ले जाऊं। बोले भाई कुण ने ले जाओ? अब बे जगह को नाम वगैरह बतायो नी, वो हागी डोकरे को ही बतायो जो पाणी पियो। डोकरो कह रे, थे बताओ जको तो मैं ही हूं। कि भाई अब थे और चाहे दूजो हो, ले जावां तो। पण थे म्हाने पाणी पा दियो, ए वास्ते काई है कि थे चोखा हो, जो मैं थाने 5 मिनट की मोहलत दियो। बाकी ले जाणो तो पड़ी। धर्मराज को परवानो जारी होयोड़ो, म्हाने तो भेज्या है, जो काम ही वही है। थे म्हाने पाणी पायो, जण क्या करे, कुछ ना कुछ सेवा करे, जो एहसान तो वही है। तो मैं बाबा जी थाने 5 मिनट देवां जको आ लेखा चोखा आली डायरी है। जीवन में काई बुरा, काई चोखा, सुख है, दुख है, जो भी हगळा में लिखियोड़ा है। आ डायरी है, थे 5 मिनट में चाहो नी तो थांके कुछ ना कुछ चेंज कर सको। भाई, थारले जीवन में आगे थांके दुख है, सुख है, जो भी है नी, जको ओ पेन है, आ डायरी है, जको थे देख लीजो, कोई दुख हुए जका ने थे सुख कर सको, थे चेंज कर सको। बे जम का दूत आ जका डोकरे ने बा डायरी दी, बोले, हगळे गांव को थांके लेखो जोखो ई में ही है। डोकरो विचार करियो रे, आपणो तो पछे देखां, पहली पाड़ोसियां को तो देखां, आंके काई काई है। डायरी खोली, जण पे लिख्योड़ो एक पाड़ोसी, बोले, इंके आगली साल 5 कुंटल बीघे का मूंग हुई। डोकरो कियो, आपां तो चाहे मरां, पण इंके 5 कुंटल नहीं होणा चाहिए। बा काट छांट कर लिख्यो, बोले, इंके 50 किलो ही होणा बीघे। दूजोड़ो पत्तो खोलियो, दूजोड़े पाड़ोसी को, बोले, इंके आगले साल छोरे की नौकरी लाग। डोकरो के आपां मर जां तो काई आपणा टींगरां ने बोले नी है कि वो लाग। इयां ही काट छांट करो, बोले, ओ ही नी लाग। जो जो पाड़ोसी आळा नी, हां, बा छंटणी करण ढूको। जो ही आप आळो पत्तो खोल्यो, अर बे जम का दूत है, डायरी ले ली, बोले, बाबा जी, 5 मिनट हुआ, थाने मोहलत 5 मिनट की, और थे 5 मिनट में थांके लिए कुछ नहीं कर सक्या, केवल लोगां की बुराइयां के मायने ही 5 मिनट है जका गमा दी। फेर कतई पिछताओ भले। उदाहरण है, कहणे को मतलब काई, आपां ने जिंदगी मिली है, आपां काई करां, जीवन भर दूजे की बुराइयां और दूजे की काट छांट कर और उम्र गमा दिया। जके दिन आपणी जिंदगी की देखणे को मौको मिले, बी दिन बाद में आपणी उम्र रेवे। पछे भले कतई पिछताओ, कोई लेणो देणो। जरा महात्मा के सपने में मूर्ख पंडित बन बैठा, बांचे गीता पाठी। मूर्ख ने सपनो आवे, सपने में विद्वान बण जे, मोटा मोटा शास्त्र पढ़े। धधक जागे जणा बाई टूटोड़ी दावण है, बठे कांई शास्त्र। हो जी सी हो। सपने मूर्ख पंडित बन बैठा, बांचे गीता पाठी। अरे उड़ गई नींद, बिखर गयो सपनो, बठे नहीं गीता है, नहीं कोई पाठी। आ जगत है सपने की बाजी, अरे चेते है तो चेत बावळा, नी आ घंटी लार लोड़ी बाजी। फेर के सपने में रंक राव बन बैठा, घर घोड़ा घर बाजी। अरे 36 प्रकार का भोजन, सोवना भांत भांत की भाजी। सपनो आवे, रंक हुवे जको राजा बन जावे। अलग अलग 56 भोजन, नौकर चाकर, हीरा माणक मोती महल, ठंडा ताम झाम तो राजा को अलग ही। अर वो ये सपने सपने में राजा बण्योड़ो। अर करड़ो खुशी हुवे, जागे नी। मिर्चा खार गळदोई हुयोड़ी लाधे बाग, छाती बळे बळ के 56 प्रकार का भोजन। हां? आ सपनो ही है। आपां थोड़ा दिन खांगा देख बोले, म्हारो जाना पाड़ोसी, म्हारो काई बिगड़े। यां कोनी, पाड़ोसी कोनी है, नंबर हगळा को लागे, ई दुनिया में आवे नी, जको एक भी नी बचे। चार जुग धरती रचे हूं, आज हूं आज तक कोई भी बडेरो आपणो कठे खूणे खचूणे में लारे कोनी रही। जन्म लियो जने मरणो पड़सी, मौत नंगारो सिर कूटे। अरे लाख उपाय करो मन मेरा, ये भजन बिना नहीं छूटे। छुटकारो जन्म और मरण को राम जी को भजन है, इनके अलावा चाहे लाखों उपाय कर लिया तो ही असंभव नी। अठे ही मरणो जन्मणो निरंतर जीं प्रकार रूंखड़े का पत्ता खिरता रेवे, नया आता रेवे, बियां वो जीवन चलतो रेवे। फेर गई रज्जु मांई सीप, सीप मांई मोती, यूं कर रच गई बाजी। सुंदर के मोय आप उबारो, गुरु दादू सा बड़ भागी। सुंदरदास जी के गुरु महाराज, इस सपने को केवल आप ही बचा सको, आपके अलावा दूसरो कोई बचावण आला नहीं। आ जगत है सपने की बाजी, अरे चेते है तो चेत बावळा, नी आ घंटी लारलो नी बाजी। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साही दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आधी की भी आध, आधी की कोर रे। अरे हाँ बाजिंद अन्न सरीखो पुन्न नहीं कोई और रे। पगां चलंतो देवरो घड़ियो निरंजन देव। बतलायो बातां करे तो उनकी करजे सेव। हे राम भजन कर लीजे वो जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब ले को मांगे वो जीवड़ा। सायब ले को मांगे जीवड़ा। ओ उत्तर किस विध दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। आगे जाय पिसतावण लागो, पल पल ओ तन छीजे। ओ आगे जाय पछतावण लागो, ओ तन पल पल छीजे। ताते जीव समझाए केवूं रे। ताके जीव समझाए कहूं वो। ओ सुकरत अबके कीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। सायब ले को मांगे वो जीवड़ा। सायब ले को मांगे जीवड़ा। उत्तर किस विध दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। संग रवे जण जीजे। ओ राम भजन जण काल न लागे, संग रहे जण जीजे। दादू दास भजन कर लीजे। दादू दास भजन कर लीजे। ओ हरि जी की रास रमीजे वो जीवड़ा। राम भजन कर लीजे। सायब ले को मांगे वो जीवड़ा। सायब ले को मांगे जीवड़ा। उत्तर किस विध दीजे वो जीवड़ा। राम भजन कर लीजे। बोलिए राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। दादू जी महाराज के, जीवड़ा तू राम का भजन कर लीजे। कि भाई जीव को कल्याण करणो है जणा सब शास्त्रां को मेन सारांश है जको है कि भाई भजन है जको तो राम जी को ही करणो पड़े। लारला सब ए तो अपने सांसारिक और सामाजिक जीवन का अलग अलग कार्य है, अपने जीव को कल्याण है जको राम राम हुई। जीवड़ा राम भजन कर लीजे, साहेब लेखो मांगी जणा तू उत्तर कैसे दीजे? जकी भी चीज आपां किराए ल्यावां, पाछी जमा करावां, जणा किरायो देवणो पड़े। तो मिनखा शरीर है जको भी आपां ने परमात्मा किराए पर दियो। यां दियो कि आपां प्रार्थना करी कि म्हाने मिनख बणा जको मैं थारो भजन करां। हाथ ऊं करां चोखा काम, एर मैं राम राम करां जणा म्हाके कांई के जलम जलम को दुख है जो दूर हो जाए। ई वास्ते आपां जन्म मांग्यो और अठे आर आपां पलटगा, काम हगळा ही उल्टा शुरू कर दिया। राम जी कांई वे, कुण देख्यो और कांई ठा है कोनी। हाँ? भला करियो कांई वे। महात्मा के लारली चीजां ठीक है, देखी या नी देखी, पण भले को करियो तो भलो ही हो। आ तो निश्चित है। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय, सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख हो। आपां कोई को हाथ ऊं भलो करां तो हमेशा आपणो भलो ही हो। महात्मा वाजिन दादू जी महाराज का शिष्य हुआ, बे वाजिन जी महाराज कहवे कि भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए। गृहस्थी को पहलो धर्म कांई है कि घरां आयोड़ो वे नी, वो भूखो नहीं जाणो। प्यासे ने पाणी पाणो और भूखे ने भोजन देणो बड़ो ई दुनिया में कोई दान कोनी, कोई पुण्य कोनी। लारली चीजां कांई है, आडंबर बणायोड़ा अलग अलग। हाँ? असली पुण्य है जको ई अन्न और जल में, क्योंकि वो शरीर क्यों रहवे? वो शरीर रहवे अन्न जल। अन्न जल मिलतो रहे नी तो फेर वो शरीर है। अबार हाथ रो भूखा मरतो आदमी हुए, कहीं को जीव निकलण आलो, बिने कही थारे 2000 की ड्रेस कराई जा, ड्रेस पहरी कुण? अन्न जल बिना शरीर ही कोनी रहवे। भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। भगवान जे आपां ने पूरी रोटी दिए तो अपनो धर्म है कि भाई आपां भी आधी कोई ने देवां। कोई के भाई मैं आधी नहीं दे सकूं, आधी की भी आधी, पाव भाग तो दे सकां। भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए, आधी की भी आध, आधी की कोर रे। अरे हाँ बाजिंद, अन्न सरीखो पुण्य ई जगत में नहीं है कोई और। अन्न जियान कोई दुनिया में कोई पुण्य नहीं। अब लारला तो अलग अलग है, ओ भाई यां करो, आं को चोळो चढ़ाओ और आं को यां करो, ये तो आपणा मन पड़े सब। भूखे ने भोजन देने बड़ो कोई, चाहे कुत्तो है, मिन्नी गाय है, जीव जानवर है, चाहे मिनख है, कोई भी है, आत्माराम सब में, आत्मा सब में, पीड़ा सबके हुवे, भूख सबने लागे। हैं? यान के चक्कर में नहीं पड़नो कि भाई काले कुत्ते ने नाखे नी रोटी जणी पुण्य हुवे, रातोड़ो मरे जणी पुण्य कोनी हुवे। कि बिने भूख कोनी लागे, हवा भरी है के मांय। ये आडंबर अलग अलग। जीव कोई भी है नी, दर्द सबके बराबर ही हुवे और भूख सबने बराबर। कोई कह दिए दिन के पहले वो मिनकी निकल गई, वो भाई कण कण में राम जी है, जणा मिनकी में ही राम जी। शास्त्र कांई केवे? शास्त्र केवे सब में राम जी, और सब में है नी, जणा मिनकी में भी। बड़ा कांई के भै घाल दियो माइंड के मांय, मिनकी मिल गई जणा कीं फोरो। ट्रे निकले, मिनकी निकले नी मुंडा कर मांय 1000 बैठा, कुण का किस्मत फोरा है? आपां एक जणे के निकले जणा कह दिया कि भाई आपने की हुई? आ मिनकी कांई ट्रेन मुंडा कर निकले? अब बीं में कत्ता आदमी बैठा है, कई कई नौकर बैठा है, कई क्या न कई, कई क्या न कई, बांका किस्मत माड़ा हुवे तो। एक कोई राजा अंधविश्वास, सुबह निकलियो महल ऊं, कोई शिकार करने जावे, सामो कोई एक नगरी को गरीब आदमी मिलियो। अब राजा बीं दिन भी शिकार करने गयो, जो पूरे दिन बींने कोई शिकार हाथ कोनी। अर मार्ग भूलगो, रस्तो भटकगो, भूखो तिसो दुख पायो। रात पड़ी जणा अंधेरो पड़ियो जणा जार वो पाछो महल में पहुंच्यो। अब राजा काठो परेशान होयोड़ो, क्यों मार्ग भूलियोड़ो, भूलियो जणा भूखो और तिसो बठे कुण पाणी। शिकार तो शिकार की जगह रहगो और भूखा मरतो और तिसा मरतो दोरो होरो पूग्यो, तियाल आवे, चक्कर आवे। बे नौकर चाकर है जका पूछे, बापजी हुयो कांई? के हुयो कांई रे, हाल तो मर जाता, क्यों बच्या बच्या। यान की हुई हालत, म्हारे तो मार्ग भूलगो और क्यों बात ही छोड़ो। तो कई तरह का आदमी हो करे, आपां यां कह दे नी, म्हारे तो आज भी फलाणी पोकन गाड़ी पंचर होगी। सलाहकार यान के कही हुए, बठे तो शहंशाह ही रात ने बीड़ियां मांगे। कोई के की करे, क्योंकि अब बांको काम ही हुई। यार माइंड में घुसा दी तो निकले कोनी बात। बहम घाल दियो नी, वो कोनी निकले हो। अबे कई कई अलग अलग बैठा जको। एक जणो के, बापजी, थाने दिन के पहली हामो कुण दिख्यो? मतलब थे मुंडो कुण को देख्यो? अर के राजा ने भाई याद आई, रील घूमी पाछी। अरे आपां मुंडो तो बीं फलाणे को देख्यो। राजा के भाई मैं मुंडो देख्यो, बींको वो नाम बतायो। वो कांई के बापजी, बींको मुंडो देखे तो जीवे ही कोनी, कि थे बच्या तो हा। थांका तो किस्मत चोखा आज ना थे जीवता रहेगा। बाकी बींको मुंडो देख कोई घरों निकले नी, बे जीवता कोनी रहवे। अबे तो राजा, राजा मालिक हा नगरी का। राजा आदेश काढ दियो, भाई, अतो फोरो आदमी है, जरा बींने काले फांसी चाढ़ो। क्यों यान को कांई काम को जीवतो रियो। हाँ, और घणा ने मारी, कोई ने मिली दिन के पहले दुख दी। राजा देखियो पापों काटा को, क्यों राखणा दुख? आज आज मिलगो जो मिलगो, यान को तीन चार बार लगातार मिलगो जणा आदेश काढ दियो। राजा का नौकर गया बींने जार कियो, भाई काले सुबह तैयार नहा धोर आपणे महल आजी। वो कियो, तो भाई म्हारो कांई काम है? बोले, काम कांई है, राजा फांसी चाढ़। अब वो लाई डरे पूछे रे, म्हारे कोई गलती करी कोनी, मैं कणई उल्टो चाल्यो ही कोनी, कोई यान को काम कोनी करियो जके मने फांसी मिले। बे नौकर कहे, बीं बात की म्हाने ठा को। हाँ, थारे पूछणो है तो राजा ने पूछीजे, म्हाने तो आदेश दियो, मैं तने हुणा दियो। बो लाई नहा धोर, कहेगा नहाईजे धोईजे, मौत आई। गियो राजा कने। राजा ने पूछे, बापजी, मने या बात बताओ पहली कि फांसी देवो, कांई कारण हुओ, मैं गलती कोनी करी, म्हारो दोष कांई है? राजा कहे, थारो दोष कांई है? थारो मुंडो दिन के पहली देखे नी जको दुख पावे। मैं काल थारो मुंडो देख्यो, मने पूरे दिन शिकार कोनी मिल्यो, ना कोई अन्न मिल्यो, जल मिल्यो, रस्तो भटकगो और दोरो होरो रात की 10 बजी जणा महल में आईज्यो म्हारो। कांई कारण दुख पायो? थारो मुंडो देख्यो जणा। जको तू कर्महीन है, यानी थारो मुंडो देखे जका दुख पावे। जो यान को भाई मैं नगरी में आदमी राखां कोनी, जके के कारण लोगां ने दुख पाणो। आ गिरे मेटण ताई मैं तने फांसी चाढ़ां। वो कियो, ठीक है। अरे मन में सोच्यो, अब नी तो फांसी की सजा मिल गई, फांसी मोटी कोई सजा थोड़ी। अब तो घंटे खांड में मरणो। जके आदमी की निश्चित हुई नी कि मौत है, पछे वो डरिया कोनी करे। पछे क्यांको डर है? जाणो, जाणो। वो कहे, बापजी, फांसी तो मने चाढ़ो, पण एक बात मैं थाने कहणी चाहूं। राजा पूछ्यो नी बीने कि भाई थारी लास्ट इच्छा है तो देख ले कांई बताई दी। वो कियो, म्हारी लास्ट इच्छा आ है, थाने एक बात कहूंगी। राजा कियो, बोल। वो कहे, बापजी, म्हारो मुंडो देखियो नी, थे कहो कि तू, थारा दर्शन खोटा है, म्हारे नांव थांका दर्शन 100 गुणा ज्यादा खोटा है। ए राजा ने रीस आई, बोले, रे मुंडे हमाळ बोल, तू कुण है? मैं नगरी को राजा हूँ, जो तने ठा है कोनी? अरे मारो काई जाण केवे? कियो थे तो चाहे राजा हो और चाहे की हो, बाकी माने ना दर्शन खोटा थांका घणा है। राजा कियो किया? कियो पहली या बताओ, मैं मारा दर्शन खोटा किया हुआ? कियो थारा दर्शन करिया जरा मने भूखो तेसो फिरणो पड़्यो। कियो हूँ थांका दर्शन करिया जरा मारी मौत ही आई गई। भाई थे मने देख्यो दिन के पहली तो हूँ थाने भी तो देख्यो हूँलो, आपां एक दूसरे ने देख्या हूँला। मैं थाने दिन के पहली मिलियो तो थे भी मने दिन के पहली मिलिया। मारा दर्शन करिया थे जरा थाने खाली भूखो रहणो पड़ियो एक दिन, और थांका मैं दर्शन करिया जरा मारे फांसी वालो फंदो आयगो। अब थे निर्णय करो कि ज्यादा दर्शन खोटा कुण का है? मने फांसी चाढ़ो, पण हूली थाने चढ़नो पड़ी। राजा ने ज्ञान हुगो रे, आपां दूसरे ने दोष देवां, आपां तो गलतियां हूँ भरिया। इना तो आपां गुनाहगार घणा। और राजा खुद ने महसूस होता ही बा सजा है जिकी माफ कर दी, बोले भाई तू चाल, थारे ना हूँ मैं मोटो गलत, मैं घणो अपराधी पापी हूँ। तो जद ताई आपां दूजा का हामी आंगलियां करां नी, इनका दर्शन खोटा है, रो काम को कोनी, रो हुगंतरो कोनी। बीं पहले आपां ने होच लेणी चाहिए कि भाई आपां कत्ता गुनाहगार। और जके दिन आपणा गुनाह आपां ने ठा पड़ जाई नी, आपां हुदर जावां जना आपणो जीवन सफल। कह नी खुद हुदरिया जगत हुदर जाए। अर खुद नी हुदरां, जरा दुनिया चाहे हगळी हुदर जी तो काई। 20 मेंबर हुए, 19 जणा ने हाचो जीमा जी, एकले ने भूखो राखे, जरा काम चल जाएगा? बीं आली आत्मा तो दुखी है, पोखीजे कोनी। बुरा जो देखण मैं चला, बुरा न मिलिया कोई। अरे जब घट खोजा अपना, जणा मुझसे बुरा नहीं कोई। खुद की बुराइयां ने समाप्त कर दी और खुद पाक पवित्र होगो नी, जरा फेर बीं के लिए जगत सुधर्योड़ी। ई वास्ते महात्मा के, जीवड़ा तू राम का भजन कर लीजे, साहिब लेखो मांग जणा उत्तर कैसे दीजे। राम राम में बड़ो फर्क है। यां तो राम राम हगळा ही करे, चोर भी राम राम करे, ठग भी राम राम करे, साहूकार, व्यापारी सब राम राम करे। हैं? दुकान चलावण वाला है, कोई व्यापार करण वाला है नी, तो बे आपां ना तो घणो राम राम करे। पण बा राम राम में आपणे राम राम में बड़ो फर्क है। राम राम करणो निस्वार्थ भाव। राम जी ने कोई की तुलना नहीं करनी, छोटी छोटी चीज की बराबरी राम जी नहीं करनी। वो परम पिता है। अब कोई सामान बेचने वालो है जो कोई यां लेवे कि भाई कत्ता है, कहेगा 100 रुपया है, गिराक कहेगा नहीं नहीं 100 तो कोनी, तने थोड़ी रेट हौळ लगाणी पड़ी। अब वो बट काई पॉइंट कह ले, बोले भगवान की होगी जी, मारे पोसावे ही कोनी, हागी हागी में पड़े। वो क्यों कहवे कि इन कारण लोग विश्वास कर लिए कि देखो भाई, यो भगवान की होगी। हैं? तो वो राम राम अलग है, और एक आपां निस्वार्थ भाव अपने जीव के कल्याण के वास्ते राम राम करां नी, वो अलग है। तो मन वचन कर्म, मन ने शुद्ध करणो, बुराइयां मलिनता दूर करणी, अपणो वचन है जको पवित्र होणो, और हाथ करां जका कर्म सत्य होणो। राम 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 करां, राम लेगा देख देख इनको पप्पो काटनो, राम राम, वो काई राम राम न्याल करे? हैं? अर के राम राम करे, राम राम करे, मुंडे निकले या बोले नी, जाणे बम फूट्यो जाए। तो बाणी भी शुद्ध होणी, हृदय भी शुद्ध होणो, और काम भी शुद्ध होणो। जद आपां एक एक राम को नाम लेवां नी तो ही जीव को भलो। आगे जाय पिछतावण लागो, पल पल ओ तन छीजे। तांते जीव समझाय कहूं, अब के सुकृत कीजे। मौको अब के मिलियो, हाथां का पलट पंजा बणगा नी, अपनो ही कोनी आवेलो राम जी आलो। और 84 के दफे एक बार मिलियो और बड़ो दुर्लभ अवसर। जर फेर कहे राम भजन जम काल नहीं लागे। राम राम क्यों करणो जोईजे? क्योंकि ई राम जी के नाम काल है जो नेड़ो। माख्यां वे नी, वे सब चीज पर बैठे। बाज वाळ जी नी, वे नेड़ी कोना। सब पर बैठे मक्षिका पावक देख भागे, जिनके हृदय ज्ञान है तां कछु कर्म नहीं लागे। वे माख्यां बाज ने अग्नि ने देख दूर भागे, बे ओ काल है जो कोई राम जी के नाम ने सुनर दूर भागे। ई काल को छुटकारो पाने के वास्ते ही ओ राम राम करणो जरूरी है। राम भजन जम काल नहीं लागे, संग रहे जन जीजे, दादू दास भजन कर लीजे, तू हरि जी की रास रमीजे। जीवड़ा राम का भजन कर लीजे, साहिब लेखो मांगेगा, उत्तर कैसे दीजे। वो परमात्मा अपनो सबको है, जाति पाति, अमीरी गरीबी, छोटो बड़ो, वो भेद नहीं चले। राम राम में केवल एक बात है, अभिमान नहीं होनो चाहिए। बाकी कोई भी जाति में जन्म लियो, राम राम कर सके। कतो ही चाहे गरीब अमीर हो, राम राम कर सके। फूटरो भूंडो हो, वो भी राम राम कर सके। पर जके के मन में घमंड अभिमान है नी, वो राम राम नहीं कर सके। बियाणो राम राम करियोड़ो तो निष्फल है, कोई सारांश नहीं। हुकेड़े के मायने कती बाजरी पावत भाई। कीं लाटे थोड़ी। तो आपां जड़ तांई अपणा विचार शुद्ध नी करां, जड़ तांई राम राम नी करां नी, जित्ते बींको बठे की। जेवड़ा राम भजन कर लीजे, साहिब लेखो मांगेगा, उत्तर कैसे दीजे। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। हे। बार बार समझावियो, अब तो अंधा चेत रे। अरे हाँ, बाजिंद कांकड़ ऊभी फौज, ज्यूं बुआ रे खेत रे। गरजे गोला नार, हवायां छूटसी। अरे हाँ, बाजिंद कंचन जैसी देह, फड़ाका फूटसी। क्या झुकावे बंदा मेड़िया, लंबी भींत पसार। घर तो 3.5 हाथ है रे, घणा तो 3.75। दोय दोय दीपक संजोय, मेलां मांई पोढ़ता। एक दिन पासो पड़ियो काळ को, बे गया तड़ींदा खावता। ओ दोय दिनां री बंदा सायबी, कई वो देखे दिखावे। दोय दिनां री बंदा सायबी, कई देखे दिखावे। घमंड करे वो धन माल का, ये तो साथे नहीं चाले। घमंड करे धन माल रा, साथे वो नहीं चाले। ओ दोय दिनां री बंदा वो सायबी। ओ मेल सुरंगा छोड़ के, भूप होयगा रे रवाना। मेल सुरंगा छोड़ के, भूप होया वो रवाने। कांई जाणूं रे किणे देश में, डरवो होयगा पियाना। कांई जाणूं किणे देश में, न्यारा हुया वो पियाना। दोय दिनां री बंदा सायबी, कांई देखे दिखावे। घमंड करे वो धन माल का, साथे वो नहीं चाले। ओ दोय दिनां री बंदा वो सायबी। जोर जवानी तोलता बिन रे मरता जावे। जोर जवानी तोलता बिन रे मरता जावे। दोय दिनां री बंदा सायबी कई बोले के दिखावे। घमंड करे वो धन माल का, साथे वो नहीं चाले। ओ दोय दिनां री बंदा हो सायबी। ओ गुण किया सो भूलगा, सुंदर तन दीना। गुण किया सो भूलगा, सुंदर तन दीना। मान केवे मनड़ो माने नाही, जग में थोड़ा वो जीना। मान केवे मनड़ो माने नहीं, जग में थोड़ा जीना। दोय दिनां री बंदा सायबी, कई देख दिखावे। घमंड करे वो धन माल का, साथे वो नहीं चाले। ओ दोय दिनां री बंदा वो सायबी। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। मानसिंह जी महाराज के, दोय दिनां की है सायबी और कांई देख दिखावे। घमंड करे तो धन माल को थारे वो साथे नहीं जावे। अभी थोड़ा दिनां को जीवन है, अरे को कोई गुमान नहीं करणो। के नी ओ तन पावणो रे, कोई मत करजो गुमान। आजकल दिन चार में हो तो छोड़ चलेलो निज मान। और मेहमान रूपी है, मेहमान आवे नी बे हमेशा थोड़ी रहे। अब घरां मेहमान आजी, कमरे में बैठा, पाड़ोसी लड़न ढूक जी, बोले, आज तो पावणा आयोड़ा, आज धारां का। ये उन्हें तो बाहर जाता रहे, थारी मुंड गाड़ डाली अल्लाह। और मेहमान रूपी शरीर है, इने देख कर घमंड गुमान नहीं करणो चाहिए कि आपणो कीं नहीं बिगड़े। आपां मोटा मोटा धुरंधर ही धरती पर आया। और वो काल है जिको बाने भी लेगो। महात्मा केवे शब्द में के लाख करोड़ी चल गए बहु छोड़ खजाना। नेती उठ चंदन लेपता बो तन धरियो मसाणा। रोजीना चंदन हिनान करता। हीरा माणक मोती सोना चांदी पार ही कोनी, महल महलायतां में रेवता जका महल आपां देखां नी आज। पूरे दिन फिरां ना तो थाक जावां और फिरीजे न्यारो कोनी तब मोटा। बांगा धणी एक ही जणा ही। ए भी यान का सूरज का घर आए। पण आ छोड़ के परा फिरो बोले चमचेड़ा ही लादे, बाकी बांगा कठे निशान ही कोनी। हैं? के शरीर है के भाई ये बेटा, वो शरीर तो की परो। और नश्वर नाशवान शरीर है और रेवण आलो नहीं। दोई दिना की साहिबी कांई देख दिखावे, घमंड करे तू धन माल को थारे ओ साथे नहीं जावे। आपां कने ठीक है, रुपया पैसा है, चोखी कमाई है, कोई पद है, तो इयां सोचणो चाहिए कि भाई ठीक है, अपने बडेरां की पुण्याई है, राम जी की कृपा है, जणो गाड़ी चले। बाकी आ घमंड नहीं करणो कि आपां कने आ चीज है जणा आपां अब अठे ही रहो, या आपणो कीं बिगड़े ही। तो महात्मा कहे, महल सुरंगा छोड़ के भूप होया रवाना, क्या जाणूं किण देश में बांका होगा है पियाना। पतो ही नहीं किसी देश के मांय गया, जका का ऑर्डर चालता, लोग या हामो कोनी देखता। अर बांकी के, जिनकी धमक से धरती धमकती, छोड़ चल्या सचिवालय का। चालता नी जद धरती धूजती। पण वो काळ को पासो पड़ियो और एक दिन लेगो। फेर महात्मा फरमावे, ढलता रहता ढोलिया, फूलां सेज बिछाता, और पोढ़ण वाला नर चला गया, नहीं दीसे कोई नहीं जांता। फूलां की सेज पर सोंता। अरे आंख कोनी खोलता, लाव आवता तो सलूट ठोकता। और एक दिन यां को समय आयो कि बांने भी शमशानां जाणो पड़्यो। ढलता रहता ढोलिया, फूलां सेज बिछाता, अरे पोढ़ण वाला नर चला गया, बे नहीं दीसे कोई नहीं जांता। चाहे भले ही हजारों आदमी घेरो घाल बैठ जे, और चाहे फौज लगा दे, मौत आया के बाद में तो 1 मिनट को भी मौको कोनी मिले। कत्ती चालाकी कर लिया, चतुराई कर लिया नी, होशियारकी कर लिया नी, तो सांस निवड़िया के बाद में मौको कोनी। लारले गांव में ठीक है, होशियार क्यों कही है कि मजूरी कम होती वे जद ठीक हो जावे, नुकसान हुवे जद कहीं आपां फायदो कर लिया, पण जके दिन सांस निवड़गा नी, बी दिन भले कत्ती होशियारकी कर लिया तो राखे अठे एक कोई। उदाहरण आवे, कोई बोई डोकरो घर ऊं बारे निकलिया, पांच चार जमाळा दूत मिलिया, डोकरे फिर बात काई है, ओपरा कठा लागे नी। डोकरो पूछ्यो, भाई कुण हो? के जम का दूत। अठे काई करो? के गांव में 10एक जणा ले जां। डोकरो कियो रे, आपणो भेळे नंबर नी आ जी। भाई 10 ने ले जावे तो काई यां को लिस्ट में आपणो ही नाम हुई जी। अब पत्तो कियां करां? डोकरो काई थोड़ो होशियार हो मन के मां, चालाक। डोकरो बांके पगां लाग्यो और या राजी हुई और म्हाणे घरां पधारो और म्हारो चोखो भाग थे आया, थाने भोजन कराऊं। घरां ले जार बैठाया। डोकरो पूछे, अब ले जाणा हरू कद करो? कियो आज रात रात आराम करां, काले सुबह ही नंबर लगावां, कियो 10 जणा ले जाणा। डोकरो कियो एकर हाथे ही ले जाओ के मतलब? कियो ना, एक ही दिन को एक जणो। एक ने काले, एक ने परसूं, पहले दिन, इयां करके 10 दिन ताईं एक एक ने ले जाओ। अब डोकरो काई करियो, हांतरा हीरा बणाया अर बांने जिमाया। बे ई मन में राजी होगा, कियो देखो, डोकरो कतो चोखो आदमी है, कत्ती आवभगत करे। बे आपका जीमा जूठो करे, बे डोकरे पर कर लियो विश्वास। अर के बा लिस्ट ही नी, बा लिस्ट जकी मांय लिखियोड़ा। बा लिस्ट अलमारी में मेल्योड़ी, तो डोकरो निजर चुकार बा लिस्ट ले ली, लेर पत्तो खोलियो जो 10 जणा को नाम, बीं पहलो नंबर डोकरे को। डोकरो कियो रे बालिया हीरा घाल्या अर काले ही मरणो पड़ी। हैं? वो थोड़ो उपाई हो, मन में चालाक घणो बणे। वो देखियो, आ जमां ने झांसो दे दिया। डोकरो मन में होशियारकी करी कि नी तो 10 जणा ले जाए। आपां इयां करो, आपणो नंबर पहलोड़ो है, जो ई पहलोड़े ने तो मिटा दियो और लास्ट में लिख दियो। जो आ नौ जणा मोसर काढता चालां। भाई, ए पहले आपां जाए गांडा कि आंको तो दस्तूर हो जावे। अब डोकरो आपको चालाकी कर बो आपको शुरुआत में नंबर पहलोड़ो जको तो मिटा दियो और लास्ट में नंबर लिख दियो। हांतरी सेवा करी जद बे जमाळा दूत ही मन में राजी हुई। रोटी वोटी खाई, जीम जूठ बे जम डोकरे ने कहे, बाबा जी, आ 10 जणा ने ले जावां नी, बांके मांय थांको भी नाम है। और थांको नाम है पहल पोत, जो थे म्हांकी सेवा करी, जो मैं थां पर राजी होगा, मैं बड़ा खुश होगा। जो अब म्हे हगळा आपस में सलाह और आपस के मांई सलाह करी जणा इयां म्हाने विचार आयो कि ले जाणा तो नी तो ही है, अर 10 दिन में एक ही ले जाणा। म्हारे हगळा हाथी आई ना रे केवे कि डोकरो चोखो घणो जो एन कीं न कीं थोड़ी छूट द्यो। अब मैं प्लान ओ बणायो, थे टेंशन मत करो, कियो थे डरो मत, थाने काले को ले जावां। मैं ई लिस्ट ने ऊंधी गिणनी हरू करां, 10वां नंबर। कागज ने उल्टो पकड़ां कियो, जो 10वें नंबर वाले ने काले ले जाणो हरू करां। डोकरे बीपी लो होण ढूकी, बोले, 10वां तो आपणो ही, आपां तो लास्ट में जां। जे अति ठा होती तो बालता ही नांव ने छेड़छाड़ कोनी करता, जो काई 10वें दिन जाऊं। पण आपां होशियारकी कर अर नीचे रे नीचे लिखियो, ए नीचे हूं हरू हुई। जलम लियो जण मरणो पड़सी, मौत नंगारो सिर कूटे, जलम हुए काळ माथे पर बैठो रिया करे, सांस निवड़े बी दिन ले जावे, चाहे फौज लगा दियो, और चाहे गांव का भेळा और बैठ जाओ, एक भी सांस बत्तो कोनी। जरा महात्मा फरमावे, मूछां टेढ़ी राखता काई आंख दिखावे, जोर जवानी तोलता बे नर तो मरता ही जावे। यान का जका मूछां फटकारा ठोकता, हैं? आगला ने कीं हमजता ही कोनी, बोले, म्हांको काई बिगड़े। दिन के उठिया ही कोनी। जम का दूत लेवण ने आवे, जाको मुंडो कारो, घर का पर का सब मिल बैठा, नहीं किसी को सारो। भाई, इयां कुण चावे कि मैं जाऊं? कोई जाणो कोनी चावे। अर कोई आला ही घर का कोनी चावे कि वो जावे। आपका नु घणी कोशिश करे, पण श्वास रूपी तिणका निवड़ जावे नी, जणा फेर जावण दियो। गुण किया सो भूलगा सुंदर तन दीना। मानसिंह जी महाराज कहे, जको परमात्मा आपां पर गुण करियो। गुण काई करियो कि मिनख जमारो दियो, जरा गुण ही तो है। नर नारायण की देवता के लिए दुर्लभ है। 33 कोटि देवता तड़पे, तरसे, भगवान ने केवे, म्हाने भी मिनख जमारो मिले तो मैं भी थारो भजन करां। कोई ने अचंभो हो, या कोई झूठी बात कोनी है, यानी ओ आपणो मिनख जमारो है नी, ओ देवता ना हूं मोटो है। देवता खुद मांगे भगवान कनूं के म्हाने ही मिले। अब कोई कहे जी देवता, अरे देवता की जूणी है जकी भी दुख आली जूणी है, बीम सुख कोनी है। बा जद ताई बांकी कमाई है नी, जत्ते बे देव पद पर है, बांकी जके दिन कमाई पूरी हो जाए नी, जरा बाने पाछा मरतु लोक में आणो पड़े। विदेश जावां नी, जरा वो वीजे के मांय अवधि लिखी हुई, 3 साल, 4 साल, 5 साल, बत्ता दिन काम करो, बा पूरी वे जणा आवणो पड़े नी। तो देवता की भी एक विशेष अवधि है। बे अवधि पीरियड के अनुसार ही वे कार्य करे, जके दिन बांके टाइम पूरो हो जाए तो बाने भी मृत्यु लोक में आवणो पड़ी। देवता को पद है जको थिर कोनी है, और अस्थिर पद है। ई वास्ते देवता भगवान ने प्रार्थना करे, म्हाने मिनख जमारो दियो, म्हे थारो भजन करां और ये जन्म मरण के चक्कर है जके ने मेटां। दूसरी बात कि आपां ने नी दिन के मांय पांच सात जणा आया है, नींद में हूता ने उठाण उठाण कोई चीज के नी, आ चीज जोईजे, आ चीज, आपां कठा तंग आवां कोना। मान लो दुकानदार हुए, रात ने 11 बजे पछे हेलो पाड़े, वो काई हुए पछे काई, वो मिस कर दी, बोलो। दाबजी, होचो देवता ने तो रात और दिन आ कोकळ याद करे, कोई के म्हांको कान बेवे, कोई के पेट दुखे, बापड़ा ने होने ही टेम कोनी। बे धाप्योड़ा कोनी। आपां 5-10 जणा कोई आवे जते नी धाप जावां, जर बाने तो आ रात और दिन लोग हेला पाड़े। महाराज म्हांके आ सहाय करो, आ सहाय करो, आ सहाय करो। बे आप आळो कीं होचे कि आपणी सहाय करे। बे खुद धाप्योड़ा है कि आंको लार छुटाओ म्हाने। ए तो दुख पावे आपका कर्मों, ए तळे म्हाने। अब आपां दुख केंको है, आपणा कर्मां को है, जियान को कर्म करे, जियां बावळियो बावे जके आंबा कोनी लागे। जके खेत में बाजरी बावां और पछे हर करां नी के लावणी मूंग निकळी, तो मूंग थोड़ी निकळी, बाजरी निकळी। यानी भला काम करियोड़ा को फल भलो और बुरे काम करियोड़े को फल बुरो। आ निश्चित है, ना तो कोई माई को लाल ई दुनिया पर मेट सके और ना चेंज कर सके। जका कहे नी कि बे फलाण जी कन जावे जण बे दुख काट दियो, बांका बाप हूं दुख कोनी कटे, आपणो लिखियोड़ो तो आपां हूं कटे। कोई माई को लाल नी काट सके, काट दिए नी, बाने क्यों मरणो पड़े? मोटा मोटा तांत्रिक भारत के मांय हुया, पण मरगा, बांनी होगी, आपां की हुए जी, बांकी होगी। मरिया क्यों बे? अर जके दिन बे जेल में गया नी, बाने जेल में टेकिया, बे छुटिया तो कोनी, जरा बांकी ताकत ही हाथ में। ए कांई ब्रेन वॉश करिया करे अपणा मजूरी का संसाधन, और कोई लेणा देणा कोनी। आपां बुरा करिया और आपणे लिखियोड़ो 10 दिन दुख पाणो, तो वो 10 दिन ही दुख पाणो है। ई धरती पर कोई भी बीने 9 दिन नहीं कर सकतो। संत धरती पर क्यों अवतरित हुया? आपणे आगे देवता घणा ही है। 10 अवतार भगवान का निमित्त हुयोड़ा है। भाई 9 होगा और 10वों के अब हुई निमित्त। और संत ने क्या करे नित्य, संतां ने आणे की जरूरत है। ई वास्ते आया कि आ लोगां ने भरम में, अंधविश्वास में, पाखंड के मांय उलझा उलझाय, अर खुद का काम तो भुला दिया, अर दूजोड़ा काम शुरू करवा दिया। ई वास्ते संत आर लोगां ने चेताया। अब कोई कोई जावे, अब उयोड़ी तो पथरी, बापजी म्हांके फूंक दियो, फूंक दियो, आ नाड़ां ज्यादा फूली जे, लेकिन लेणो देणो कोनी। मतलब जकी जचे ही कोनी वो काम ही दुनिया में चाले। ई वास्ते महात्मा के, कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर दिया, सोई पाविये यूं के दास कबीर। द्रौपदी को चीर बढ़ायो, बा पहली चीर दियो। दुर्वासा मुनि हिनान करया, अर बांका कोई कपड़ा नदी में बेगा। अबे बिना शरीर पर कपड़ो नदी में खड़ा, कि भाई अब बारे निकलां कियां, चालां कियां। द्रौपदी बठी कर निकली, देखियो, देखियो जब आपकी साड़ी में 2-3 हाथ कपड़ो फाड़ दियो। दुर्वासा मुनि अपनो शरीर ढक्यो और भैया मन में संतुष्टि हुई, जरा आशीर्वाद दियो, बेटी तू म्हारी लाज राखी, जरा थारे काम पड़ी, जरा भगवान थारी लाज राखी। बा दियो नी, जरा बीके बढ़ियो। अब आपां तो आगला का कोसां अर पछे कां के म्हारी नानी बाई को मायरो भरी जियां भरी। कीं कोनी भरे। फालतू में डीकणो ही कोनी। बैंक में खातो खुला और कीं न कीं जमा करायोड़ा वे नी, वो विड्रॉल भरे जणे बीने दिए वे। 20 जणा लाइन में लाग्योड़ा, बे आप आपका 5000, 10,000, 20,000 रुपया उठावे। म्हारे हाथे खातो ही कोनी खुलायोड़ो, लाइन में लाग जी, बोले, हूँ ही लाख उठाऊं। अब मैनेजर दड़े बोले, देणा पड़ी, आ नी कोई दे। अरे, आंके तो खातो है जणे देवे है, आपणे तो खातो ही कोनी खुलायो। तो आपां शुरुआत भला कामां की करां जणा आपणो भलो हो। भला करिया हूं यदि कोई के दुख है, कोई समस्या है, तो बीं हूं बचणे को एक ही उपाय है कि चोखा करणा हरू कर दियो। जो बे चोखोड़ा है नी, बे हो ही जणा मते ही बुरोड़ा खत्म हो जाए। भाई, आपणे लाख रुपया माथे लिया बैठा रहा जणा ब्याज भरबो करो लंबे समय तक। अर हिम्मत कर दे दा कमाए जणा वो छुटकारो लाज छूटे कोनी छूटे। तो ए भी अदृश्य कर्म है, ए बुरा कर्म है जिते दुख पावां, अर बाने छुटकारो पाणो है तो चोखा काम हरू कर दियो, जरा मते ही बुरोड़ा दूर हो जाए। अर नी कठे ही फिरता फिरो, भले लेणो है न कोई देणो। अब कोई कोई कहे ना, बाने ठा पड़े, बाने इयां पड़े, हैं? ठा पड़े जरा बॉर्डर पर काई हुई जको तो कोनी बता। पहली बता दिया कि भाई, अब क्या भूकंप आए, अठा ट्रेन इयां हुई, इयां हुई, ए तो कोनी बता। थामा आती बतावे, बोले, जार बैठ जर बीने कहे, घणो दुख पायो, अब आयो है धाप, बीने ठा धाप्यो जणी थांकन आयो नी, पहलको तो कंपाउंडरां कने गयो बापड़ो, पहलको थांकन कहना। पहलो शब्द वही है बांको, धापगो फिरर। तो आ हगळा ने ठा है कि आदमी धापी जणे जाए, नी होरो कोनी जाए। हैं? के कोई कहे थारे आंतणो चढ़ रूंखड़ा है, तो रूंखड़ा थे ही निवड़गा थोड़ी धरती। आपां कह दिया, नहीं बापजी, म्हाणे घरां कोनी, बी आळे तो आंतणो है कोनी। ए, बस पागल उगार वा। या कोनी एक चौराहे पर बैठो सर्कस दिखावे नी, जको यान का करतब करे। अब सर्कस वालो रुमाल में रुपया बणावे, बी आली तो आपां मानां कोनी, क्यों आपां ने ठा है कि ओ जादू करे। अर बो ही आदमी कोई मिंदर में बैठ दिखा जे नी, आपां कह जाए तो भगवान। फर्क वही है, आपणी सोच संकीर्ण। एक कोई भाईराम भैंस गमगी जो गियो महाराज, बापजी भैंस गमगी। महाराज आखा देख्या, आखा में बांध्योड़ी भैंस। जोर रीस कर आखा फेंक दिया ऊंचा। बो के बापजी रीस कठी करी, क्यों खाली ल्यायो आखा, खाली में कोई दिखे? एम कहीं घाल ल्याणो, क्यों खाली में कोनी दिख्या करे, भरियोड़ा होणा। क्यों बीने ठा कोनी, अब कूड़ो गियो कोनी, ऊंधो हूं कह जा तो पकड़ी जा। जरा बापजी करूं काई, कि अब के पूनम का आई। वो मन में सोच्यो, मीन ने कूड़ो थोड़ी लादे, दिल्ली जाती रही बात। अब गम्योड़ी चीज मीन ने लादे। अब के आवे नी, जरा भरिया ल्याई आखा, कीं न कीं मांय घाल ल्याई। अब वो भाईराम विचार करियो, भैंस तो कोनी लादे, बड़ी महाराज ने चेक कर। इनको निर्णय ल्याई ने कती ठा पड़े। इम देखो दोष देवता को कोनी। आपां बांको ओटो ले ले बाने भूंडा लगा। भाई बार मैं गलती करूं, म्हारी गलती है। अब मैं दादू जी महाराज ने मानूं तो इम दादू जी काई करे, कोई कबीर जी ने माने तो इम लाई कबीर जी काई करे। भाई गलती तो आपां मिनख करिया करां, लोगां ने झांसो देवां, झूठ बोलां, इम देवता को कोई दोष नहीं। अब वो महीनो यो पूनम आई नी, जरसे आपको एक थैली में बाजरी का आखा घाल, अर बी भैंस आळे खूंटे ऊपर कर उवारण ने गियो। मौको यान को बी खूंटे गारे दाट बैठी बा। हाँ, बांडी वे। वो विचार करियो रे, आपां यां करो, रिप्यो तो उनको आखा दी की कोनी दी। आ दाट घालियो की बाजरी। भरे नी लेता वहां हाचा ही गयो आखा। वो हिम्मत करे आपको कोई चिंपियो इंपियो ल्यार बीने पकड़ी। अर मांय नाखी बी थैली में हाची काठी बांध। और वो एक प्लास्टिक थैली में घाली, कांई विश्वास यान निकली जी तड़फड़ाट कर। थैली ले जा और या आंतरे या मेल दी। वो देखे हो, क्यों बता, पूरी बायोडाटा राख्या करे तो किसी थैली कुण आला हाथ की है, कुण कुण आया है, कुण नहीं आया। आ एक लाभी हुई। बो ओळख लियो, हाँ, वो भैंस आलो ही आयो। अरे बापजी ने छिया आई, उछळिया कूद्या, जोर ऊं रीस खार बी थैली पर पटक्यो हाथ। दाढ़ ठंडा 3 घंटा मांय कांई होयोड़ी बैठी, क्यों इने खोलण तो दिए, क्यों कुण है दिखाई। अब दोस्तो दोस्तो ही थैली खोली, फोर फोर ठंडा कलाकारी करनी पड़े, बढ़िया तो माने को। थैली वाली गांठ खोली, खोल, ज्यों ही आखा खातर मांय हाथ घालियो, दाढ़ कांई होयोड़ी बैठी, चिड़ती आंगली ठोकी। बचेड़ दियो ठंडा चोटी ताई जहर चाढ़ डाल्यो, रीस खायोड़ी मांय। अब वो ठंडा लिमिट ज्यादा जहर चढ़ियो और दूजणा उजणा बंद हुई, वार पड़ियो पंक्तियां पर ऊंधो। अब मुंडे मूं झाग निकले। वो भैंस आलो ऊभो के बापजी, मने इयां लागे कि भैंस ने कोई दूवे। अब भले ही थे मत बताओ, क्यों इको मतलब आ खूंटे गी परी कोई आले। अर इने दूवण ढूका जणा अब कोई थाऊं पाछी जाईजे, न कोई म्हारूं जाईजे। हाँ, बाल तो भरीज्यो है कि झाग निकले ऊपरा कर, मुंडे में झाग आण को मतलब है बाल्टी में झाग आया है। तो कीं लेणा देणा कोनी, फालतू कठे ही चल्या जाओ, पहलो काम वो ही करी भाईबंदां ने लड़ाण। पेट दुखण वालो जाए तो कांई के थारे थांडा घर का कोई करायो, गिरे कुण के? चीज गमगी गी परा तो कांई के थांके घर मूं ही ले लो। माथा घर में ही फूट। आज आपणे समाज के मांय, परिवार मांय ने दुनिया के मांय टूट को मुख्य कारण वही। कोई केवे कोनी चौड़े, छाने छाने कोई गुल मंतर फेंकी, कोई चॉकलेट फेंकी, क्यों बाने केवे बचे थे, और ना को जरा थांके दुख दूर हो जाए। अरे गुल चॉकलेट दुख दूर हो जाए, अंबानी तो ट्रकां खाली करा दी। हैं? आपणे आपस के मायने नाराजगी और तोड़ने को मकसद यो ही है कि यान की बुई पावे, थारे ओ करवा दियो, ओ करवा दियो, ओ करवा दियो। जिंदगी भर लड़ियोड़ा बैठा रहा, मुंडा हुजायोड़ा, कीं लेणो न कोई देणो। बुरोड़ा काम बंद करां नी, जद ही लार छूटी, नी कदी अपनो ही कोना, कठे जांदा रहो। ए वास्ते महात्मा फरमावे, गुण किया सो भूलगा, असली गुण तो राम जी करियो, जको आपां ने देवता जियां का मिनख बणा र ई संसार में भेज्या। बे देवता भी आपां ने जियां मिनख हा, पण काम चोखा करिया जणा आज नाम अमर है। भाई रामदेव जी मान लियो, तो चोखा काम करिया जणा पूजां। तेजो जी तो चोखा करिया, यानी देवता जो जो बे काम हांतरा कर गया जणा बाने दुनिया पूजे। अर काम चोखा नी करां नी, जणा हिरणाकुश, कौरव, रावण अर कंस, ए घणा ही ताकतवर हा, बळ घणो ही और नौकर घणा ही हा, पण भूंडा काम करिया नी, जणा दिन के पहली नांव बोलिए, नांव ये ना तो मन में होचे रे, देख, कठे नांव आयो है पहले। याद करे बाने, पण बांको सम्मान कोनी करे। अबार चोखोड़ा मिनखां को नाम याद आए जरा मन में इज्जत बढ़ी। अर बा बुरोड़ा को नाम याद आए नी जरा मन में एलर्जी। ओ फर्क है चोखे और भूंडे काम। गुण किया सो भूलगा सुंदर तन दीना, मान कहे ओ मन माने नहीं जगत में थोड़ा ही जीणा। अरे दो ही दिना की साहिबी कांई देख दिखावे, घमंड करे तू धन माल को थारे ओ साथे नहीं जावे। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। 100 रुपया गोवर्धन जी देवाल उनकी ओर से कबूतर भंडार। 100 रुपया कृपाराम जी रावल उनकी ओर से कबूतर भंडार। 50 रुपया कमल जी रावल उनकी ओर से कबूतर भंडार। हाँ सा, राम राम सा, भगत विष्णु प्रकाश जी राम राम, रामकिशोर जी गुजर साहब राम राम, लक्ष्मण जी राम राम सा, लक्ष्मण राम जी, जबर जी कुमावत, प्रकाश जी, नानू जी, प्रताप सिंह जी राम राम सा, बगदाराम जी पटेल साहब राम राम, बादल कुमार जी, गोविंद जी दुसार साहब, शक्तिराम दादू राम गोविंद जी, पूनाराम जी साहब राम राम, पुषाराम जी जाट साहब राम राम, हरिओम सा, रामेश्वर नाथ जी योगी साहब राम राम। आज बहुत आंधी आई, आंधी घणी आई, 1:30 बजे शुरू करिया। कल्डो आयो रेड़ो, टेंट टेंट फाट गया, बरसात आई आंधी। जगपाल सिंह जी पंवार बबलू, राम राम सा, पूनाराम जी, बहादुर सिंह जी गुजर साहब, पूनाराम जी चौधरी, गोदारा साहब राम राम, दादूराम सत्यराम। बन, बन दियो, बन। काई नाम? दिनेश जी रावल साहब राम राम। गोदरा जी चौधरी साहब, दादूराम सत्यराम, पूर्णाराम जी, केसाराम जी थालो, सुरेश जी गिंगालिया साहब, धर्मेश जी चौहान नागौर राम राम, राम राम धर्मेश जी। राम प्रताप जी पोटलिया राम राम सा। हैं? बुद्धाराम जी। 100 रुपया बुद्धाराम जी टांगला निवासी, उनकी ओर से कबूतर भंडार। टांगला, टांगली है ना? 100 रुपया हरिराम जी खारडा, उनकी ओर से कबूतर भंडार। देवना बन। भूराराम जी डीडी। 100 रुपया भूराराम जी डीडीए निवासी, उनकी ओर से कबूतर भंडार। 100 रुपया रामनिवास जी डीडीए। 100 रुपया रामनिवास जी डीडीए, उनकी ओर से कबूतर भंडार। 100 रुपया चिक्कू जी अट्यासण। 100 रुपया चिक्कू जी अट्यासण निवासी, उनकी ओर से कबूतर भंडार। 100 रुपया सरवण जी रावल। 100 रुपया सरवण जी रावल, उनकी ओर से कबूतर भंडार। कॉफी ला दो, कॉफी दे दो। कॉफी भी कोई? अरे, कॉफी। कॉफी। हाँ, रोटी रोटी ले ला। कॉफी ला। शैतान जी। 100 रुपया शैतान जी देवाल उनकी ओर से कबूतर भंडार। हाँ, बाप का याद रही। पाप याद रही। याद हे। दादू काया पावणी, हंस बटाऊ माय। क्या जाणूं कद चालसी मोय भरोसा ना। कबीर इस देह का मोय भरोसा ना। काल हता यां देखिया बे आज मसाणा मां। राख परवाह एक निज नाम की, खलक मैदान में बांध ले टाटी। मीर अमराव पावणो है दिन चार को, संग चले नहीं दौलत और हाथी। ओ हरि सम मिंतर जग में कोय नी मारी हेली। हरि सम मिंतर जग में कोय नी मारी हेली। समझे समालो राम रे। समझ समालो राम। जीवतड़ा मों रंग संग रे हेली। जीवतड़ा रंग अंध सगा नहीं कोय रे। अंध सगा नहीं कोय। ओ सुख मायने वो सबरी ने मिले हेली। सुख मायने सबरी ने मिले हेली। दुख में पूछे नहीं कोय हेली। दुख में पूछे नहीं कोय। ओ मलमल कासा वो पेरता ए हेली। मलमल कासा पेरता ए हेली। तेल फुलेल लगाए रे। तेल फुलेल लगाए। मतला तो कर कर चालतो ए हेली। मतला कर कर चालतो ए हेली। मरिया पछ काग नहीं खाए रे। मरिया पछ काग नहीं खाए। ओ हरि सम मित्र जग में कोय नहीं मारी हेली। हरि सम मित्र जग में कोय नहीं मारी हेली। समझ समाळो राम रे। समझ समाळो राम। ओ नहीं कुटुंब संग आविया ए हेली। नहीं कुटुंब संग आविया ए हेली। नहीं कुटुंब संग जाय हेली। नहीं कुटुंब संग जाय। ओ या मिले या तो बिछड़े हेली। हित कर मन को पूछ ले हेली। हित कर मन को पूछ ले हेली। दिल अपने री बात हेली। दिल अपने री बात। आओ जो तू अपना जमारो दुर्लभ भयो हेली। मिनख जमारो दुर्लभ भयो हेली। वेद पुकारे साख हेली। वेद पुकारे न्यारी साख। बलिराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कुमाराम जी जाट, राम प्रताप जी, राम राम दादू, राम शक्ति राम। थोड़ी लाइट की, आज मौसम बहुत खराब है। आप सबने बहुत बहुत धन्यवाद। राम राम साहब।